দেবেন জানো? কোনো দেবেন? আজ দেখবো, ভারত স্বাধীন হওয়ার পিছে 60টা साल आसाम में कांग्रेस सरकार हमने के ऊपर में हाथन कर ली। इस 60टा साल में हमने का पाली रे? इस 60টা साल में केवल मात्र एक फाटाल मसुरदानी বা फाटाल আঠুয়া, जहाँ নাকি हमने मछली मारिलाई, हमनी के बागान ना लागिला में है कि नहीं? और हमनी के का दिले? बोगा सुता। और का दिले हमनी के? ভিড়ি কব লড়াই হলে খাজুয়ালা। উকের বাদে আরো 60টা साल में कुछ না দিলি। পানি যাবে কোনো পানি? আরো আমি বহুত আশা করি, আসামকে हमनी के আঞ্চলিক দল অসম গণ পৰিষদ के उके भी हमें उमान के भी बहुत आशा करी, बहुत भरोसा करी যে আসাম में আসাম के নিজৰ আঞ্চলিক দল লাগে অসম গণ পৰিষদ। অসম গণ পৰিষদ 10টা সাল हमनी के কেবল মাত্র শাসন ভোকন কারেক্টের বাহিরে কোনো নাই তাহলে হয় কি নাই? কোনো পালি? তার পিছে আসলেই 2016 में भारत के डबल इंजन के सरकार वाला है कि नहीं? सबका साथ, सबका विकास।